मीराबाई जी बड़ी सुंदर बात लिखी, पहलो दुखड़ो है दुनिया में, गौ माता दुख पावे। अरे गौ रा जाया बेलिया ने लोग बाछड़ा ने काटण ने ले जावे। आज कितनी दयनीय दशा है। सज्जनों, अपने को शर्म आनी चाहिए, क्योंकि मैं भी थारे हाथे हूं। आ नी के ओम जी थाने अकेला ने केवे, मैं भी थारे भेळो हूं। थोड़ा दो तोला नाखो तो मैं तो थे कहो दूजी झोली लियावां। हिम्मत तो करो, कोई हिम्मत तो करो। धके कोई सती सतराणी आवे जणे नाम अमर वे ना। घणी बायां वी धरती माथे, घणी बायां वी, रूपाबाई, कर्माबाई, फूलाबाई, मीराबाई, राणाबाई, बांको नाम क्यों चले? क्योंकि सज्जनों बे ऐसो काम कर लियो जरा आज बे को नाम चले। बाकी बायां तो घणी वी, डाकूबाई, फूलाबाई, फदकूबाई, बांको नाम चले नरेगा में, राशन कार्ड में। आ म्हारी बुआ है चंवर आली। काई करे बुआ, फूफो जी ने टुकड़ो ही कोनी घाले। फूफो जी ने भर को टुकड़ा खाते रहे, म्हारी बुआ है। काई करे बुआ ने ढाबा में घाले? हैं? फूफो जी मरगो टुकड़ टुकड़ करतो ठेठ जातो चिचड़ली में जिलमियो। हैं? 3 दिन विया फूफो जी तो पुरखावास में बैठो है। हाँ। आदमी री महिमा नाम सूं नहीं वे, आदमी री महिमा वे कर्मां ऊं। आगे कोई बाई जका रे घरधणी नाम टनटन गोपाल। लुगाई बीने चिड़ाती घणी है, टनटन गोपाल जाली, अन आई तो लुगाई विचार करियो रे, how औरां ने धान मिल गयो और नाम कोनी मिल्यो, बेटा को नाम राख्यो टनटन गोपाल। अबे लुगायां बांस घोड़ी बीने चिड़ावे, ए टनटन गोपाल जाली। अबे साहब इने लुगायां चिड़ाती घणी, बा बाई मन में विचार करियो, ई धणी लारे अबे ई टनटन गोपाल पीछे तो मरनो चोखो। अबे साहब, आ तो राशन कार्ड, जॉब कार्ड खाक में घालियो और मरने वाते बहीर वेगी। जोधपुर हूं निकली, झंवर आयो, डोली आई, धवो आयो, कल्याणपुर आयो, अराबो आयो। अर बाई तो ठेठ बालोतरा क्रॉस कर लियो। बालोतरा हूं धके निकली। अर बालोतरा बस स्टैंड में जावे, बड़ला पहाड़ ऊं कोई आदमी खत्म होगो, बीने जलावण वाते ले जावां। बा बाई पूछ्यो, ए ऊपर स्लीपर में हूता जका कुण है? ए अमराराम जी है। अमराराम जी हूता कीकर है, सफेद कपड़ो ओढ़ियोड़ा? बोले, अमराराम जी रो बैलेंस खत्म होगो। Amraram is dead, खत्म हो गया अमर जी। अमर जी खत्म हो गया? बोले, हाँ, अमर जी चल गया, मर गया। बाई विचार करियो रे वाह, मरे देवालिया, अमरा राम न मरे। अमरा तो के कभी मरता ही नहीं है। अमरा रो तो कभी बैलेंस नीठे ही कोनी। अमरा अमर। बोले, नहीं, अमर जी री सिम लॉक वेगी। बाई कियो, अमर जी तो गया। थोड़ी आगे गई, बालोतरा आगे। बालोतरा बस स्टैंड माथे एक भाई हाथ में कटोरो लियोड़ो भीख मांगे, ए भाई रिपियो दे अल्लाह के नाम पे। बाई के, तेरो नाम काई है? बोले, म्हारो नाम धन्नाराम। मरे देवालिया, धन्नो वेर भीख मांगे। धन्नो तो कहे ना पैसा वाली पार्टी वे। बोले, हाँ, लॉकडाउन में तीन फैक्ट्री ही, लेकिन तानसेन रे चक्कर में फेल वेगी। हम भी कभी लखपति थे। मैं धन्नाराम था, लेकिन किसी कारणवश, अप्रिय कारणों की वजह से हाथ में कटोरा आ गया, हो गया मैं दिवालिया। बोले, धन्नो भीख मांगे मर गया। थोड़ी आगे गई बालोतरा री कांकड़ में, एक बाई कांकड़ में छाना चुगे, हाथ में तगारो लियोड़ी। अरे बाई, थारो नाम काई? बोले, मेरो नाम लिछमी। अरे मरे दिवालणी, लिछमी वेर कांकड़ में फिरे? लिछमी तो पैसा वाली वे, नाम ही लिछमी, घर में रुपया होना चाहिए, तू कांकड़ में पोटा चुगती फिरे। बोले, काई करां, करम ही ऐसा ही करया। बाई कियो, मरना कैंसिल। आई बाई बालोतरा पाछी आयगी जोधपुर। बांस घोड़ी की मोहल्ला आली लुगाई पूछे, तू तो मरबा ने गी वी, पाछी कियां आई? ए टंटन गोपाल जी री लुगाई, मरने गी वी? बा बाई के, अमरिया तो मरता देख्या, अमरिया ने मरता देख्या, धन्नो मांगे भीख। अरे लिछमी बालोतरा में छाना चुगती, म्हारो टंटन गोपाल वेजे न कोई ठीक। आपणे काई टंटन गोपाल जी रे नाम रोटी खावणी, आपणे नरेगा में जावे, हफ्तो लावे, मजा करां, चौकड़ियां खोदां। तो अपनी महिमा नाम सूं नहीं वे, कुछ देणा सूं वे, कुछ। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे धानमुखी। दड़ी दो दड़ी जीम ले, पूड़ा ठोके बैठो, आलू रो साग न दो चार गिलासां। अबे चावलिया दे बैठे उचटी, 11 बजे नींद ले। जागण में बैठो बाका फाड़ना हरू करे, तीन गांव रो छेड़ो लागोड़ो वे ज्यूं। ए नींद ले जद कियां ले, माथो करी घर हामो, टांगड़ा करी म्हारे हामा। इण रे शरीर वाली पाळ, केसी रे लंबा ताणिया। कालिंदर स्याप कर ज्यूं हैंग रात नींद लाई, सुबह पूछी जागण केड़ी, काई आनंद आयो, काई रात जागण में छा आई, हो, हो, हो। दूजो आदमी धानमुखी, तीजो आदमी आवे तानमुखी। वो तान देखण आवे, गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। ए गावणिया काई? मैं गाड़ी में उतरी 8 जणा, कई जणा पूछ्यो, थे गावणिया हो? मैं कियो, मैं गावणिया कोनी, मैं तो पूड़ियां बटण आला। गावणिया तो है, जाडी गाबड़ा आला है। कियो, नहीं हो, थे थाकोड़ा घणा हो। मैं कियो, कुश्ती आवोला काई रात रा? थारे काई करणो थाकोड़ो और हेठो, थाने तो रात कटावणी है। अब ट्रैक्टर तो चाहे मेसी हो, चाहे इंडो फार्म हो, उमरा दोनों काढे। अब थाने ट्रैक्टर मॉडल ने कांई करणो, थाने देखणो हळ केड़ो काढे। थाने तो रात कढावणी, हूँ काढ दूं, गाय रा पया भेळा हूँ करा दूं। तीजो आदमी तान मूकी, चौथो आदमी आवे आप जेड़ा। आप जिता भी खड़ा हो ना, आप सब चौथा आदमी में हो। किया? ज्ञान मूकी ज्ञान। हंस बण आवे अर मोती चुग चुगर जावे। आप हो सब हंस। देखो, सब रा मुंडा गुलाब रा फूल वे ज्यों। हाँ, हंस हो, हंस, छपरा कने ऊभा जका हंस हो थे। हाँ, कई छपरा रे माथे चढ़े, ताका माका करे, थे ही हंस हो। थे मोटोड़ा हंस हो, मानसरोवर में, कैलाश में रहो जका। हाँ। हाँ। हाँ, म्हे तो हंस खाली पावटा नांदड़ी वाला ही जा। हाँ। ये चार तरह में, हाँ। ये चौकी वाला, ये चौकी वाला तो बहुत बड़ा हंस बनने जा रिया है, प्रगति पर है कार्य, कृपया वाहन धीरे चलाएं, कार्य प्रगति पर है। ये चार तरह का मिनख जागण में आया करे। बोलो गौ माता की। हाँ? आज आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवा सैंडल रगड़ो पहली। बेटो नीचो वियोड़ो रिया हमारे यहाँ। मैं कियो कांई होदे रे? होदूं वो समुड़ी रो भाणियो कठे हूतो है। अबे भाणिया ने कांई रात रा खाक में ले, वो हमारे सैंडल क्यों कस कोनी मिली, कस। एक ब्राउन, एक ब्लू। खोलबाळो होशियार हो, एक तो खोली साउंड करे ने एक खोली उठे। पूरी रात फिरबो र लॉकडाउन में मिराज खातर फिरतो जो। के माता जी कलयुग, तीन बायां ही, एक 90 साल की, एक 80 साल की, एक 70 साल की, तीनों ट्रेन में बैठी निचली सीट माथे। ऊपर स्लीपर में कोई 90 साल रो टंटायर हूतो, बूढ़ो डोकरो। बाबो बे तीनों बायां री बातां हुणे, नीचो मुंडो करियोड़ो। बा 90 साल वाली के, फूलकी, ए फूलकी, बोले, हाँ धापूड़ी। एक मिनट भाई साहब, एक मिनट। बा 90 साल की डोकरी केवे 70 साल की डोकरी ने, सुण, बोले, हाँ, म्हारी उम्र 90 साल की है, पण मैं आज भी एक पाउडर को डब्बो मुंडा रे चोपड़ियां बस बण जाऊं 35 साल की। अतो म्हारे कन भगवान रूप दियो है। बस 80 साल वाली कहे, मैं 80 साल की हूँ, पण भगवान मने एड़ो रूप दियो है, एक पॉन्ड्स क्रीम लगाऊं और मैं बण जाऊं 25 साल की। बा 70 साल वाली केवे, गेली कलड़ी, हूँ एक फेयर एंड लवली पूरी चोपड़ूं जो बण जाऊं 15 साल की। बाबो हूतो स्लीपर में, बाबो कियो रे राम, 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 देख कलजुग आयो, रट, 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 देख ये तो मुंडा रे टूपा चोपड़ चोपड़ उम्र कम करे। अरे भगवान, देख घोर कलजुग आयो। बाबो वो कलजुग देखीजो कोनी, बाबो स्लीपर में गुड़गो। बाबो स्लीपर में पड़ियो डोकरियां रे खोळे में। डोकरियां करे बूढ़ा डेंड टंटे। शर्म नी आवे, बूढ़ा डेंड 80-90 साल को वियो, डोकरियां रे खोळा में पड़े। बाबो के मैं कठे बूढ़ो, मैं तो आज ही जलमियो, हैप्पी बर्थडे टू you. थाने शर्म नी आवे, 90 साल की टंटेर फेयर एंड लवलियां चोपड़ो मुंडे रे थे। ओहो, जमानो ही एड़ो, माता जी करां कांई। हाँ, आज डीजे बाजे ने डोकरा ही बूढ़ा बूढ़ा मन करे, बोलो तर। अरे टंटेर थारा लकड़ तो ठाणे पूगा, नहीं झलक दिखला जा। आ जान किरी चढ़े फलाणी यारी, एकाधी जान तो म्हारे ही मन में, बाबा थारो बलि तो ठाणे पूगो, जान उठे चढ़ी थारी। ये कलयुग है। हाँ। तो लिखा है, 10, 15, 20 तोला होनो पेरणो और इतनी परेशान नहीं हुआ। घर में पति में मुसीबत पड़ गई, दुख दर्द ने समझे जद तो है औरत। अर पति ने ताव चढ़ियोड़ो, तीन गुल बोतलां लटके ऊपरे। अर बाई के फुंदा बांधिया हूँ। अरे पहले ई फुंदा ने तो हमारा 3 दिन विया, ताव में ही क्या है, ऊपला भांग दिया लातां पटक पटक कर। तो बिको पड़िया करनार। सूरा ने तो परखणो रण बाजे तलवार। घर में हूतो तो लातां पटके, बीने सूरो नी केवे, मने छोड़ दो, रीस गलड़ी आवे। तो वो सूरवीर नहीं है। सूरवीर री आंख्यां वे लाल, दिन का ही लाल। अबे तो कई जणा री आंख्यां वे 8:30 बजे बस लाल है। 35 रुपया में सेठ वियोड़ो और पूरो दिकड़िया खातो ही आवे तको। भागोड़ो टेलर को 33 आवे ज्यों। तो सज्जनों, वो सूरवीर नहीं है। महात्माओं ने कहा है, जननी जने तो ऐसा जन के दाता के सूर, नहीं तर रीजो बांझड़ी तू मती गमाजे नूर। सती नार सूरा जणे, बड़भागण जणे दातार, लक्ष्मी तो संत जन जणे, अफूड़ जणे संसार। तो सूरवीर, एक छोटी सी रचना बजरंग बली बालाजी महाराज के चरणां में गा रिया, क्योंकि संसार में बालाजी ने केवां संकट मोचन देवता। जिण घर में बालाजी री तस्वीर है, जिण घर में बालाजी रो पूजा पाठ है, जिण घर में बालाजी रो संस्कार है, उण घर में आज भी बालाजी री कृपा है। बचपन है ये, क्यों बचपन भगवान को रूप है। मैं थाने डांटूं कोनी हो, लाड में कहवा नी, हाँ, डांटनो मेरो काम नहीं है। बचपन है, टाबर जिद कर लिया बजे, क्योंकि संसार में तीन जिद बड़ा विया करे, एक तो बाल जिद, बाल हठ, जोग हठ और तिरिया हठ। तीन जिद वे, बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ। पहलो वे बाल हठ। ओ टाबर आधी रात का रोई लियो वे ना, ए बाई, गुळ लेऊं गुळ। तो आगरा रो पेटो दिया नी माने, गुळ लेणो पड़े उन्ने। टाबर है, लातां पटकणी हरू करी, हगळा घरका ने हला दे। दिन का कई बार भाड़ा में ऊबोड़ो दादा ने केवे, दादा, ओ ले, ओ ऊपर हेलीकॉप्टर निकळे जणे, ओ ले, ओ दादो के घरे हाली जणे दिराऊं, क्यों घरे दो छोड़ियोड़ा है रसोई में। ओ बाळ हठ है। एक बार टाबर कोई रात रा जागण में रोयो घणो, लातां पटकी भोज साहब, दो तीन गूदड़ा फाड़ दिया। जागण में टाबर रोयो, महाराज कियो टाबर क्यों रोवे? बा माँ कह्यो नी माने हो। तो कीं करे नी माने? बोले महाराज अबे टूंपो देणो बाकी रियो है। ओ तो कोनी माने, तो ले कांई ने दे, सहीजे जको देवो। महाराज बी टाबर ने पूछ्यो, रे बेटा कांई ले? बोले मटको लेऊं मटको। अरे यार, मटका खातर 1 घंटो वियो रोवे, देवो मटको। लाया कुम्हारां रे घरूं मटको। अब टाबरिया रे खोळे में मटको मेल्यो तो ही बेटो रोवे। अरे अबे कांई ले? बोले ऊंट, ऊंट। जार देवस्यां की ढाणी में ऊंट लेर आया। ऊंट ले आया, मटको ले आया, तो ही बेटो रोवे। अरे अबे कांई ले? बोले ऊंट तो मटका में घालो। ये बाळ हठ है साहब, कुछ भी कर सके, ये नगटा हठ है। हाँ, इसलिए बचपन को बताया भगवान बाळ हठ। हाँ, सबूं ज्यादा दिमाग टाबरां को चाले। ये कोई बूढ़ा बाबा मूंडा में बीड़ी घाल्योड़ा घूमने जावे गांव रे बारे, अणने तो स्कूल अने मुसाणो है। बाबो बीड़ी मळूं ज को। वो टाबरियो के बा ही जाओ? बोले घूमन जातो जातो अब घरे जाऊं। वो टाबरियो के अब घरे के जाओ, ठेठ आयोड़ा। अब ठेठ आयोड़ा फेरू घरूं बोझायां मारो घंटा भरिया पछे। अड़ूस तो नितरी गया होता है, बच्चो तो नितरी हो कोनी ते। हाँ, उणनूं टाबरिया री पाछी छुट्टी वी ने घरे आवे दादा कने, दादा ने देखियो अणनूं माट-साहब आवे। वो पोतो केवे दादा ने, दादा, दादा, माट-साहब आवे, दादा लुक जाओ, दादा माट-साहब आवे, लुको दादा, लुक जाओ। दादो कह रे, मैं क्यों लुकूं, स्कूल तो तू कोनी गयो, 3 दिन विया। वो पोतो कहे, छुट्टी 12 दिन री थारे माथे लियोड़ी है। मारा दादा is gone, I am coming school, do not। मारो बाबो गयो परो, हूँ स्कूल 12 दिन आऊंला कोनी, बाबो टंटेर जीवतो बैठो। मारे का हाडका भंगा दे, थे लुक जाओ हकरी है। और टाबरां को दिमाग बड़ो तेज हुया करे। ये टाबरों का बचपन है। माट-साहब रात रा जागण में गया, दिन का लेवे क्लास में नींद। छोरा बेटा उठ परा ने कियो, लो, ओ सर जी, गवर्नमेंट तनखा 60,000 दे, नींद की कोन दे, पढ़ाई की दे, सवाल घालो। माट-साहब कियो, बेटा नींद कोन लेवण दे, केड़ी करी है? सवाल एड़ो घालो, एड़ा बाप दादा नी आवे, जिता आपां 8 पीरियड तक नींद काढां। माट-साहब उठ परा नींद में बोर्ड में लिख दियो, बच्चों बताओ, दवा से जयपुर 374 किलोमीटर है, मेरी उम्र कितनी है? छोरा रो दिमाग खराब है, दवा हूँ जयपुर 364 किलोमीटर है, मेरी उम्र कितनी है? डिलीवरी कई हड़क में तो वी गई। टाबरां को माइंड एबसेंट हो गयो रे। ओ किलोमीटर उम्र लेणो देणो कोनी, काई सूत्र लगावां, कीकर उत्तर काढां? एक जणो ऊभो वियो, कियो माट-साहब ठोको नी जणे तो मैं बताई दूं सही सही। कियो नहीं, नी ठोकूं। कियो काढ बाजी सोगन। कियो नहीं, मारी पापा री सोगन, हाथ नी लगाऊं। छोरो बेटो ऊभो वेर कियो, थारी उम्र है बराबर 40 साल। 40 साल रो कहता ही माट-साहब कियो, बेटो पक्को आधार कार्ड देख लियो, के फेसबुक री चैटिंग देख ली बेटो। बराबर 40, काई सूत्र लगायो? वो बच्चो कहे कोई सूत्र लगाया न कोई पितर लगाया। जरा 40 साल उम्र सही कियां काढी? बोले माट-साहब, मारे गाम में एक छोरो है, बीको नाम है गोपालियो। बीको नाम है गोपालियो, वो है 20 साल को, अर वो है माथा हूँ आधो करेक, थे लागा पूरा करेक, 20 इंटू 2 बराबर 40 साल। वाह रे बच्चा वाह, बच्चा रो दिमाग is positive thinking, इतो बढ़िया होचे साहब। अरे वाह भाई वाह, वाह रे टाबरा वाह। अबे बैठ जाओ ना, बाकी और मुड़ूला अबे। ये चीजां थोड़ी सत्य है, सत्य हमेशा कड़वो हुआ करे। सत्य चीज क्यों केवां कि माने माइक दियो हाथ में तो मारो कहने को फर्ज भी बने। खाली भजन गावा मारो काम नहीं है, ना मुझे कोई दिल्ली में गोल्ड मेडल मिलने वाला है। आया हां तो कोई दो नई चीज सिखार जावां। ए टाबरिया में थोड़ो 8-9 महीना व्या स्कूल में घरे बैठा है, है ना? ऑनलाइन पढ़ रिया हो, मुंडो देखो सारो ऑनलाइन वाला। ए ऑनलाइन पढ़ां, मोबाइल दई थोड़ो, मम्मी मोबाइल दई ऑनलाइन पढ़ां। अरे बेटा, है लूडो रमे। पढ़ाई में बहुत, बहुत, बहुत चीजें साहब, पढ़ाई लिखाई में आपां लारे रह जावां। संस्कार दो, पढ़ाई दो, मैं कहूं पढ़ाई दो। भारत एक संस्कारों का देश है। अमेरिका में कार बने, रूस में कार बने, फ्रांस में कार बने, जापान में कार बने, लेकिन भारत में काई बने? ये भारत विश्व गुरु संस्कारों को जन्म देवे। अठे सासू बुआ रो मेल देखो आप, अठे मेल देखो आप सासू बुआ रो। कितो मेल है। सास बहू बाजार में निकली वे तो आपां ओळख सकां, धके बेवे जकी सासू है, लारे बेवे जकी बहू है। ये बारू अंग्रेज घूमण आवे घंटाघर में देखो, एने ओळख सको हासू कुण है, बहू कुण है। हेंग नेकरियां में फिरे बे। क्यों बार कने पैसो घणो पण काई कोनी, संस्कार कोनी। इसलिए संस्कार मत गवाओ अपने बच्चों में। अकल कोनी, अकल। हाँ? अकल कोनी। अकल तो कली है, उड़ण में आवे, उड़ण में। आपां कने संस्कार है। कोई बूढ़ो नहीं हो। होती, वहां की फसलें खराब हो जाती है, और जिन घरों में संस्कार नहीं होते, वहां की नस्लें खराब हो जाती है। प्लीज अपने बच्चों में संस्कार दें आप। कुछ भी खिलाए, कुछ भी पढ़ाए, कहीं भी पढ़ाए, चाहे अमेरिका पढ़ाए, चाहे जर्मनी पढ़ाए, लेकिन संस्कार मत भूलो। वो संस्कार। आज इतना टाबरिया बैठा है, लगभग 40-50 टाबर बैठा है, इने एक ने ई खड़ो कर पूछ लो कि सुंदरकांड में चौपायां कती है, पूछो। मैं जिंदगी भर इने घर में पोछो लगावण रह जाऊं। टाबरिया ने पूछो खड़ा कर, सुंदरकांड में चौपायां कती है, पाटियो फिरियोड़ो। अने पूछो रामचरित मानस में अध्याय कता है, श्रीमद् भागवत गीता कुण लिखी, अने पूछो भगवान राम जी कठे जलमिया, अने पूछो भगवान कृष्ण कठे जलमिया, पाटियो फिरियोड़ो है। यार आधी रात रा ऊभा कर पूछ लो, सपना चौधरी कठे जलमी, कही हरियाणा में। क्यों, नालो बड़ ने गया? बकवास की बात टाबरिया याद राखी, संस्कार खत्म हो रिया, इनको प्रणाम करना ही नहीं आता, धोक देणो ही कोनी आवे। घणा जणा बैठा, लगभग 100% में से 95% को धोक देणा नहीं आता। अठे बैठा जका में कोनी आवे, कांई आवे? धोक देवां खाली गोडां कने। धोक दियो सा, धकलो कही जीवतो रहे। इतो ही बोले जीवतो रहे, क्यों नितर मर जाई? तू कहवे जणी जिए हो, हाँ, जीवतो रहे। पहली संस्कार होता, बूढ़िया बुजुर्ग बैठा, सापाणा ने पूछो, दंडवत प्रणाम होतो, पग रा अंगूठा रे हाथ लगाई, वो हाथ लागतो माथा रे, बीने कहता धोक देणो, प्रणाम करणो, निवण प्रणाम, बीने अंगूठा रे हाथ लगा, वो हाथ माथा के लागतो। अबे तो गोडां कनूं थोड़ो नीचे लोळे, क्यों एंडियो जो कल्लो लकड़ वियोड़ो। यार 2025 में पूरा ही संस्कार खराब। संस्कार उजी कनपट आळो। धोक दियो सा, के थारा ही फूटोड़ा ने मारा ही फूटोड़ा, मत दे भलाई। ये हकीकत है साहब। आने वालो समय बहुत नाजुक आ रियो है, संभल जाए। टाबरां कनूं मोबाइल खींच लो पाछा। जिन बच्चों के पास मोबाइल यूज हो रहा है, उनसे मोबाइल खींच लीजिए और अपनी धर्म ग्रंथ की किताबें हाथ में दीजिए। एक नागौर में गांव है इनाणा, देखा होगा मूंडवा के पास में इनाणा गांव। उस गांव में आज भी 18 साल से कम उम्र के बच्चे बच्चियों के पास मोबाइल यूज नहीं किया जाता, हर घर में पाबंदी है। उस गांव में आज भी 18 साल से कम उम्र के बच्चे बच्चियों को जींस और टी शर्ट अलाउ नहीं है, 11,000 का जुर्माना है। दारू पिया हुआ कभी गांव में नहीं घूमेगा, क्योंकि ठेका भी नहीं है। जो पिए के बाहर से आगे गया तो उसको 11,000 का जुर्माना है, और किसी ने देख भी लिया तो 5,000 का उसका जुर्माना है, तूने देखा और बोला नहीं। इयां गांव हुदरी साहब, अपन देश को ठेको लेर बैठा, घर में तो कांकरी कोनी। पहले घर सुधारें, घर सुधरेगा तो गांव अपने आप, अगर गांव सुधर गया तो साहब मैं गारंटी लेता हूं कि समाज और देश अपने आप सुधर जाएगा। अपना अपना घर संभाल ले साहब, घर नहीं संभाला तो गए काम से। आने वाला समय बहुत नाजुक आ रहा है। ये टाबरिया अकेला स्कूल नहीं जा सकेला, मैं गारंटी लूं आपने। अकेली बहन बेटी बाजार में नहीं जा सकेला सब्जी लेने, आज भी कोनी जा सके। और समय क्यों खराब हुयो है? सिर्फ गंदे खाने पीने से। जैसो खायो अन्न, बेड़ो हो गयो, जेड़ो पियो पाणी, बेली बोली वाणी, जैसो कियो संग, बेड़ो चढ़ियो रंग, बेड़ी वी मती, बेड़ी ऊगी गति। अभी लांबा लांबा गांव है, बाला लांबा। लांबा में भी एक देखा आपने, पूरे गांव ने लांबा बाला, लांबा गांव में सरपंच अभी घेवरराम जी विश्नोई है, मेरे बहुत अजीज मित्र है। हाँ, अरे साहब, उन्होंने पूरे गांव ने इकट्ठा होकर निर्णय लिया है कि गांव में कोई भी मादक पदार्थ नहीं बेचेगा। आज गांव का सुधार हो गया साहब, 2-3 महीने हो गए इस गांव को, पूरा एकता हो गई। कोई भी मादक पदार्थ, बीड़ी, गुटखा, जर्दा, कोई भी गांव में कुछ भी मादक पदार्थ नहीं मिलेगा उस नगरी में, आप कहीं भी चले जाओ। इयां गांव हुदरी साहब, हो 50-500 देणो गांव कोनी हुदरे। यदि 500 रुपया में गांव हुदरतो वे तो मैं 500 रुपया ले लार बैठ जाऊं चौराहे में, कोई गांव रो ठेको लेतो वे तो। पहले घर की चटाई को संभाले, फिर लोगों की रजाई रो ठेको लेवे। इसलिए मेरे कहने से किसी को खारी लगी हो तो प्लीज, हाँ, नहीं थूको कने, इनो पी लीजो। डोकरो पुष्कर गयो घूमण, मोटी मोटी मूछां। अंग्रेज के बाबा, what is this? बाबो के this is Rajasthan की शान। अंग्रेज की और सब चीजां देख ली, घंटाघर देख लियो, ताजमहल देख लियो, चित्र पैलेस देख लियो, हवा महल देख लियो, मेहरानगढ़ किलो देख लियो, राजस्थान की शान कोनी देखी? कियो आ है, this is Rajasthan की शान, मोटा मोटा मूछड़ा है। कियो शान कता की? कियो एक शान का 1 लाख रुपया। वो लाख रुपया बाबो जेब में, मारवाड़ी आदमी ठगावे, एक शान का 1 लाख, यानी एक मूछ का 1 लाख रुपया। अंग्रेज कियो ले लाख रुपया और एक शान। बाबो आगे अमल डोडा कतना कतियो राखता, छोटो बाबो गुद्दी में पाथरा ले परा आया, मुट्ठी भरन रूंगतिया। कियो आ कांई? कियो ये तो सैंपल है, माल तो गोदाम में है। भोळो कलो, यूं मूछ बांट दूं, मने कुण जीवण दे गाम में, मूछ कोई दीजे है। आ तो मूछ री तो लड़ाई हगळी। हाँ, अठे फ्रेश माल मिले गोदाम में। हाँ, गेलो कड़ो, मैं मारवाड़ी हाँ, अन फेरू RJ 19। ये ठगोण वाला कोनी। ओ कलजो। प्रेम से बोलिए गौ मात की जय हो। जो खड़े हैं वो बैठ जाएं एक बार। दरी पे बैठ जाएं। आपके पैरों में दरी है। हाँ, ये दरी नहीं, वो जगह है। इस जगह पे बैठ के अनेकों संत महापुरुषों ने भजन किया है। और ये वो जगह है जहां पापी आके बैठता है और उसके पाप झड़ जाते हैं। करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी नहीं करणी, ओछी उम्र के माय। उम्र ज्यादा नहीं है, फिर भी जो संतों ने बात बताई है वो बड़ी मार्मिक बात है। जैसा आपका गांव का नियम होगा वो वैसे काम करेंगे आप। हमारा काम था गौ माता के प्रति ये कलेक्शन करवाना, गौ माता के प्रति दान इकट्ठा करवाना, और ये पैसा आपका आपके गांव में ही रहेगा। दाता कने पधारिया हो? पक्का? ठीक है दाता। हाँ, चादर पड़ी है ना? हाँ, सीट रोक्योड़ी है। कहणा मतलब सीट रोक्योड़ी है। ओहो। एने ध्यान है, रोड पे गाड़ी सीट रो सीट चाले है। साधु शब्दां परखियो बिको पड़्या गिरनार। सूरा ने जद परखियो रण बाजे तलवार। साधु शब्दां परखियो बिको पड़्या गिरनार। साधु री परीक्षा शब्द हूं वे और बिको पड़्या गिरनार, औरत री परीक्षा घर में मुसीबत पड़े जद वे। ए जगह अंगूठिया दी, एक बार हाथ खड़ा करो देखा। और कुण दी? हाथ तो खड़ो करो भाई जी। ले बाबू उठ, खड़ो है, बार पाछी दे रहा। मैं थांको मन रखण लियो, ले पाछी देवन, है ना? अरे नहीं, छोरे म्हारे उठ के घरे के डाइजा में घालणी है के? मैं तो खाली थांको मान देखे वो जी, काळजो होणो चाहिए आदमी को, काळजो। हैं? तेजा जी, नाग ने बम्बी हूं बारे बुलार कियो, म्हारा प्राण ले ले। मैं गायां तो ले आयो हूं, थारे म्हारे वादा वियोड़ा, अबे तू म्हारा प्राण ले। एड़ो आदमी रो जिगर होणो चाहिए। थांकी अंगूठियों गौशाळो हालतो हो ने, मैं तो खतरे चार पांच अंगूठियां दूजा ने और खोला लेतो। गहणा खोलणो म्हारो काम नहीं है, मैं खाली काळजो देख्या करूं। थे ओ भौरियो देता नाख मिलो तो ही हूं थाने पाछो देतो, पण दियो कोनी। पण अबे धोता बेगी, अबे बातड़ी बीत गई। अबे हिम्मत मत करियो, कई कहती रे ना हुजे तो म्हारी मूर्ति लागती छोरा मत, अब कोन लागे। अबे मूर्तियां गई, रावलिया रमगा, बबूती उड़गी। बे म्हारी बड़ी रे, देता की? देता? अभी दे दो। यूं कह दो गागड़ा। बेर। ओहो, प्योर हिंदी बोले बेर। क्यों, आप तो प्योर रामायण के रचयिता हैं बेर। शिवरी बींदणी के घरां में बोर हा, राम जी आ गया, और बा राम जी ने कांई जिमाया? अरे बे भी छाक छाक सज्जो घर में वे जो कोई, कई घर में मेहमान आवे, कोई संत आवे, जना अपार छाती कुट हो जावे। और जो दूध कोनी, अरे, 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 आटो कोनी, शक्कर कोनी, संतां ने खीर के कांई जिमावाला, कांई संतां ने चौपड़ रोटी जिमावाला। नहीं, साधु ने भूखा भाव का, सिर्फ संतों को चाहिए आपका भाव। संत घी चौपड़ का भूखा घरां कोनी आवे। गावे। अब आजकल मैं सोच्यो, जागरण में 4.5 तरह का बीन गाया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावे, राम राम सा। दाऊलाल जी राम राम, दाऊदा जी राम राम। बाबूजी रामा सामा करिया, ठोकी खीर पूड़िया, इग्यारतिया। गाड़ी रो मुंडो राखे गांव दी के बाबूजी पूछे, "बेजी कने गया रे? बे कने हरा बाळ बेजी कटे?" बोले, "बेजी तो के बुआ जी रो माथो दुखे।" ढळ गियो, खीर ठोकण आयो। इसने कुछ दीजिएगा, झोली गौ माता री है। दिया जका रा नाम चलिया साहब, भोजन करियो जका रो एक रो नाम कोनी चलियो। दो दो गिलास खीर पी गया, एक रो नाम अमर कोनी वियो। तो भट काढे खीर हो। तो भाई जी तो बाल्टी में उतर गया। हैं? हींग लागे कोई फिटकड़ी ले ले दो, एक मारी पाणकी री दे दे, गोडा कन रख लियो, लियो। यार पाणकी बैठी कटे? कल्याणपुर। अने गिलास मेल दिया अटे। दूजो दुखड़ो है दुनिया में। नहीं, मारो काट दियो कामड़ो हाथ। जीव में अड़तावण हरू करिया ने क्या खीर लाया? थाने भजन गावा जणे खीर लाणी। हाँ, नहीं तो कहणो मस्टोल बंद। हाँ, अब लाया जो बंद वे कोनी, बेवण दो ते आडे कट। एक नलकी लियो, उन्हों मशीन लगाए। हाँ, 2 इंच वालो पाइप लगाए, बोक मांडियो ऊपर। सल्ट, सल्ट खांच मारे। हमारे मेड़ता में डीजल खांचे ज्यूं। दूजो दुखड़ो है दुनिया में, बेटी ने बेच धन खावे। दूजो दुखड़ो है दुनिया में, बेटी ने बेच धन खावे, अरे बेटी रा जोनर पैसा लेवे, सीधो नरगां में। आजकल चर्चो ज्यादा है, बेटी रा पैसा लेर घर में यूज कर रिया है। साहब, कन्या है वो गाय के बराबर है। जाति धर्म में जन्म लिया हो, क्योंकि वैसे आदमी की कोई जाति नहीं है। आपां जाति री लड़ाई लड़ रिया ना, भगवान रे घर में कोई जाति नहीं आई, भगवान के घर में एक ही जाति आई, गुरुदेव विराजमान है, मिनखपणा की जाति। और बाद में निकलिया नर और, अब समझां जणे तो साहब अब बहुत बड़ी बात है, और नहीं समझां जणे पछे वा ई बात है, भैंस के आगे बीन बजाड़े। तो राजाराम जी महाराज उण समय लिख्यो, सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। राजाराम जी कहे मेरे बंधव नित्य कर्म धर्म हट जावेला। ये धर्म की बात है साहब, आज धर्म हट रियो आपणो। जिण मंदिर में भगवान विराजमान है, उण मंदिर के कांई लाग्योड़ा? उण मंदिर के। कलजुग थारी उल्टी माया, कलजुग थारी उल्टी माया, उल्टो है प्रचार। अरे दूध दही तो गळियां में बिके, ठेको मेन है। आपकी दुकान इधर है। अर मंदिर के ताळा, देवता कैद में है, अर मंदिर के कांई ताळा? This is a India, this is a Make in India. प्याऊ माथे मटकी, मटकी माथे लोटो, लोटा रे हांकळ, हांकळ कांई ताळो? 3 रुपया रो ठीकरो कोनी चढ़े, हिलाळो खाता हुए ले लांबो लोटा नी जा। हैं, दवा रो लोटो लादे कल्याणपुर फाटक माथे। ये हकीकत की बात है साहब, इसलिए धर्म को जगाएं। आप धर्म ने जगावणे वास्ते अठे भेळा हुया हो। जय हो, जय हो। पीळो पट। कांई पीवणे वास्ते? दूध, खीर है। अरे वाह, थारा तो भाग अच्छा है, खीर पीवणे वास्ते। देखो, सत्संग में वो आनंद है, सत्संग इतनी मीठी है। महात्मा एक भजन सुणियो, पुराणो भजन, जे कोई लाभ लियो सत्संग रो, अरे वांने खबर पड़ी, अरे साधो भाई ये सत्संग है अमर, सत्संग अमर। आ जड़ी क्यों है कि इमें हजार लाखों अपराधी तिरगा, हजारों अपराधी तिरिया, हजारों संत, लाखों गृहस्थी तिरिया। महात्मा लोगों ने कहा है, गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बण सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगा ले धुरजी महाराज जेड़ो, नेम राखो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बण सरुण जी महाराज जेड़ो, माता बण मैणावती जेड़ी, भाई बण भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बण मोरध्वज राजा जेड़ा, सती बण अनुसया जेड़ी, सूरा बण तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति कर मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। ए धरती माथे नाम कमायो साहब। जय हो, जय हो। थांको आशीर्वाद है बाबा जी। हाँ, अब कांई कोनी बिगड़े, अब कांई नी बिगड़े। सजनो, ए नाम कमायो धरती माथे। आपां कांई करियो? दो जोधपुर में प्लॉट लियोड़ा जो बांका वियोड़ो पे, म्हारे कने प्लॉट है, हमादी ले प्लॉट में। हैं? कई के कॉर्नर प्लॉट, क्यों छतरी बणाई हगळा घर कां री। कोई मोबाइल गमे तो सिम बताओ तो परो स्विच ऑफ है, गमगा तो ये नी बतावेला। कोई नाम बोलण में मिस्टेक वे तो आप 500 रुपया देर पाछो बोला सको। हाँ, खंगजी रो गंगजी बोली जाए, मशीन आउटी है, तालड़ा घणा है, मिनख घणा ऊभा माथे, ना हो सके गड़बड़ बोली जाए कि हूँ छाती माथे घणा ऊभा जको। तो आप 500 रुपया में न्यू एंट्री फ्रॉम गंगजी रे खंगजी, खंगजी सुतार, 500 रुपया, धन्यवाद। आप तो सही बोलाई दियो।